देखी भैया, एगो बहुजन समाज के बेटी पर बहुत बड़ा अत्याचार भइल बा और एगो बेटी रो रो कैसे इंसाफ मांगतिया और कैसे कहतिया। आई एक गीत के माध्यम से सुनी जा। कैलाश अत्याचार पापी रोई रोई कहीं, बाड़ी ना सुरक्षित बेटी के तना हो सही। जवन ले ले बादरिंदा मोरे जानवा के, जवन ले ले बादरिंदा मोरे जानवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के। भैया कहनी बहिनी के बुझलस न मरम, लूट लिहलस इज्जत सारा कई के कुकरम। भैया कहनी बहिनी के बुझलस न मरम, लूट लिहलस इज्जत सारा कई के कुकरम। छोड़ी गईली लजाई जहनवा के, छोड़ी गईली लजाई जहनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के। कमलेश के साजी घबरैले बात सुन के, आग जर देहिया में मरती वो के चून के। संजीव नीलेश घबरैले बात सुन के, आग जर देहिया में मरती वो के चून के। शैलेंद्र गुहार लगावे बहु जनवा के, शैलेंद्र गुहार लगावे बहु जनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के। कैलाश अत्याचार पापी रोई रोई कहीं, बाड़ी ना सुरक्षित बेटी के तना हो सही। जवन ले ले बादरिंदा मोरे जानवा के, जवन ले ले बादरिंदा मोरे जानवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मनवा के, वही फांसी पर चढ़ा दो दुश्मन।